शांति आज 8 एप्रिल 2022 बाबांकर साकार मधुर महावाक्य। आज बाबा कहते मिठे बच्चे जदि निजर अवस्था को भल रखा चाहूछ तेबे अमृत बेलारू उठी एकांतरे बसी विचार कर जे मु आत्मा अटे। एही नाटक एबे शेष हेबाकु जाउछि, एबे मते घर को फेरिबा को हेबो। बाबा जी प्रश्न रे कहउछंती पूरा पूरा बलि चढ़िबार अर्थ कौन? बाबा उत्तर रे कहउछंती पूरा बलि चढ़िबार अर्थ बुद्धिर जोग केवल जनक सहित रहुथिबो, निजर पुओ झियो वा अन्य कोनोसी देहधारी मने पड़ू नथिबो, देहर अभिमान तुटी जाइथिबो। जेउ माने एही भली संपूर्ण बलि चढ़ंती सेही मानंकु ही बाबांक ठारू 21 जन्मर वर्षा मिली थाए। जो माने परस्परर नाम रूपरे लटकी रही थांती से माने बाबांकर एवं निजर नाम को बदनाम करी थांती। बाबा प्रश्न रे कहउचंती बाबा सबु संतान मानंक उपरे केउ कृपा करुछंती? उत्तर हला कौड़ीरू हीरा तुल्य करिवार कृपा बाबा ही करुछंती। जो पिला माने प्रति पादरे बाबांक ठारू राय नै थांती, किछि भी लुचांती नाही, सेमानंकर उपरे स्वतः ही कृपा वर्षा होई थाए। आजिर गीत हेला किसी ने यह सब खेल रचाया, किसने यह सब खेल रचाया। ओम शांति। जी गीत लिखिछंती सीए एहार अर्थ को जानी नाहंती। तुमको बाबा बुझाउछंती जेतेबेले तुमको रचना करिथिली सेतेबेले केते भल संपत्ति देइथिली। स्वर्ग हेउची नुआ रचना। दुनिया एकथा जानी नाही जे स्वर्गर रचना किपरि करा जाउची, पुणी किपरि माया रूपी पंच विकार आसी जाउची। सत्ययुगी नुआ दुनियार स्थापना पाई बाबा सबु नुआ कथा सुनाउछंती। सत्ययुग काहाकू कहा जाउची एकथा केही भी जानी नाहंती। एकथा जानिबे किपरि? कारण एही ज्ञान कोनोसी शास्त्र रे नाही। स्वयं परमपिता परमात्मा ही आसी ज्ञान देउछंती, जो ज्ञान पुणी प्राय लोप हो जाउची। ज्ञान एवं राजयोग शिखी राजत्व पाइथिले, बस एहाकू आध्यात्मिक ज्ञान कहा जाउची। स्पिरिचुअल अर्थात स्पिरिट एवं स्पिरिट अर्थात आत्मा। बाबा को सुप्रीम स्पिरिट अर्थात परमात्मा बोली कहा जाउची, किंतु तांकर अनेक नाम देइछंती। कहउछंती मध्य आमर स्पिरिचुअल ज्ञान दरकार। तेबे फिलोसफी अर्थात शास्त्र ज्ञान। शास्त्र पढ़ी सबु किछि जानी थांती। परम पिता परमात्मा तो शास्त्र पढ़ंती नाही, कारण सी नॉलेजफुल अटंती। मनुष्य माने भाबुछंती जे सी अंतर्जामी अटंती, वास्तव रे ताहा ठीक नुहे। ड्रामा अनुसारे जे जेपरि कर्म करंती तांकु सेहिपरि फल मिली थाए। बाबा पिला मानंकु कर्म अकर्म विकर्मर गति संबंध रे मध्य बुझाउछंती। कर्म अकर्म केतेबेले होउची, पुणी कर्म विकर्म किपरि होउची। स्वर्ग रे कोनोसी खराब काम हेबो नाही जहा द्वारा विकर्म हेबो, काहेकि ना सेठारे रावण राज्य ही नाही। सेथिपाई कर्म अकर्म होई जाउछि। आत्मारे कर्मर प्रभाव सेतेबेले पड़ी थाए जेतेबेले विकर्म करिथांती, एवं पाप कर्म मध्य रावण ही कराई थाए। एबे तुम मानंकु बाबा बुझाउछंती मनुष्य माने तो एकथा जानी पारंती नाही जे सत्य जुगरे विकार बिना
ପିଲା କିପରି ଜନ୍ମ ହେବ। ବହୁତ ଲୋକ କହୁଛନ୍ତି ବିକାର ରହିଛି କିନ୍ତୁ ଏବେ ନୁହେଁ। ଯେପରି ଏଠାରେ ମଧ୍ୟ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଗୁରୁ ଆଦି ବୁଝାଉଛନ୍ତି ଯେ ବର୍ଷରେ ଅଥବା ମାସରେ ଥରେ ବିକାରରେ ଯାଅ, କିନ୍ତୁ ବାବା କହୁଛନ୍ତି ପିଲାମାନେ କାମ ମହାଶତ୍ରୁ ଅଟେ। ଏହା ଉପରେ ପୁରା ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବାକୁ ହେବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ବିକାରୀ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ସେଠାରେ ରାବଣ ହିଁ ନାହିଁ, ତେଣୁ ବିକାର କେଉଁଠାରୁ ଆସିଲା? ଶିଖ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଗାୟନ କରୁଛନ୍ତି ଯେ ମୁତ୍ ପଲିତି କପଡ଼ ଧୋଇ, ଅର୍ଥାତ୍ ବିକାରୀ ଶରୀର ରୂପୀ ବସ୍ତ୍ରକୁ ଆସି ସଫା କର। ଏଥିରୁ ପ୍ରମାଣିତ ହେଉଛି ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ସମସ୍ତେ ବିକାରୀ ଅଟନ୍ତି। ଏଠାରେ କାହାର ନିନ୍ଦା କରାଯାଉ ନାହିଁ। ଯିଏ ଯେପରି ହୋଇଥିବ ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ସେହିପରି କୁହାଯିବ। ଚୋରକୁ ଚୋର ବୋଲି କୁହାଯିବ। ଗ୍ରନ୍ଥରେ ମଧ୍ୟ ବହୁତ ବୁଝାଯାଇଛି। ଗୁରୁ ନାନକ ପରମପିତା ପରମାତ୍ମାଙ୍କ ମହିମା କରୁଛନ୍ତି। କହନ୍ତି ଯେ ଜପ୍ ସାହେବ ସୁଖମନି ବାବା କହୁଛନ୍ତି ମୋତେ ମନେ ପକାଅ। ଯାହାଙ୍କୁ ଆଧା କଳ୍ପ ହେବ ମନେ ପକାଇ ଆସିଲ, ଯଦି ସିଏ ମିଳିଗଲେ ତେବେ କେତେ ଖୁସି ହେବା ଉଚିତ। କିନ୍ତୁ ସେହିମାନେ ଖୁସି ହୋଇଥାନ୍ତି ଯିଏ ଘଡ଼ି ଘଡ଼ି ନିଜକୁ ଆତ୍ମା ବୋଲି ଭାବିଥାନ୍ତି। ନିଜକୁ ଆତ୍ମା ନିଶ୍ଚୟ କରିଲେ ହିଁ ବାବାଙ୍କ ସହିତ ସ୍ନେହ ରହିବ। ଆତ୍ମା ବର୍ତ୍ତମାନ ଜାଣିନାହିଁ ଯେ ଆମର ପିତା କିଏ। ଯଦି ବାବାଙ୍କର ହୋଇ ବାବାଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟକୁ ନ ଜାଣିଲ, ତେବେ ତାଙ୍କୁ ବୋକା ବୋଲି କୁହାଯିବ। ଯେପରି ପ୍ରହ୍ଲାଦଙ୍କ କଥା ଶୁଣାଯାଉଛି। ପ୍ରତିଶୋଧ ନେବା ପାଇଁ ଖମ୍ବରୁ ବାହାରିଲେ, କିନ୍ତୁ ପରମାତ୍ମା କେଉଁଠାରେ ଅଛନ୍ତି ଠିକଣା ଜାଣିନାହାନ୍ତି। ଏବେ ତୁମେମାନେ ଜାଣିଛ। ତୁମେମାନେ ହେଉଛ ବ୍ରହ୍ମା କୁମାର କୁମାରୀ। ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ମଧ୍ୟ ନାମ ବିଖ୍ୟାତ ହେଉଛି। ସେ ସ୍ତ୍ରୀ ନୁହନ୍ତି ଯାହାକି ପିଲା ଜନ୍ମ କରିବେ। ତେଣୁ ତୁମେମାନେ ନିଶ୍ଚିତ ମୁଖ ବଂଶାବଳୀ ହୋଇଥିବ। ତୁମେ ମଧ୍ୟ ଏକଥା ବୁଝାଇ ପାରିବ। ଆମେ ହେଉଛୁ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର କୁମାରୀ। ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ନାମ ଶୁଣିଛ। ତେବେ ପରମପିତା ପରମାତ୍ମା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ରଚନା କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଥମେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ରଚନା କରିଛନ୍ତି, ପୁଣି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ରଚନା କରୁଛନ୍ତି। ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି ଦେଖ ମୋର କେତେ ମୁଖ ବଂଶାବଳୀ ସନ୍ତାନ ଅଟନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କୁ ବର୍ଷା ତ ଶିବ ବାବାଙ୍କ ଠାରୁ ମିଳୁଛି। ବାବା ଯାହାକୁ ପୋଷ୍ୟ କରିଛନ୍ତି ସେ ନିଶ୍ଚିତ ଗରିବ ହୋଇଥିବେ। ପ୍ରଥମେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କୁ ପୋଷ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ପୁଣି ମୁଖ ବଂଶାବଳୀ ହେଉଛନ୍ତି। ଲୌକିକ ବ୍ରାହ୍ମଣ ତୀର୍ଥଯାତ୍ରା କରାଇଥାନ୍ତି। ଏହି ବ୍ରହ୍ମା ମୁଖ ବଂଶାବଳୀ ବ୍ରାହ୍ମଣମାନେ ଆତ୍ମିକ ଯାତ୍ରା କରାଉଛନ୍ତି। ଏହି ଯାତ୍ରା ବିଷୟରେ କେହି କିଛି ଜାଣିନାହାନ୍ତି। କେବଳ ପୁରୁଷାର୍ଥ କରୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ ନିର୍ବାଣ ଧାମକୁ ଯିବୁ। ତେଣୁ ବୁଦ୍ଧିର ଯାତ୍ରା ବ୍ରହ୍ମା ଆଡ଼କୁ ରହୁଛି। ତେବେ ତାହା ବ୍ରହ୍ମାର ଯାତ୍ରା ହୋଇଗଲା। ଭାବୁଛନ୍ତି ଯେ ଆମେ ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ ହୋଇଯିବୁ। ତେବେ ପୁଣି ତୀର୍ଥଯାତ୍ରା କରିବାର କି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି? ଏହି ଯାତ୍ରା ନିର୍ବାଣ ଧାମ ଯିବା ପାଇଁ। ତାଙ୍କୁ ପୁଣି ଜ୍ୟୋତି ଜ୍ୟୋତିରେ ମିଶିଗଲା ଅଥବା ପାଣି ଫୋଟକା ପାଣି ଫୋଟକାରେ ମିଶିଗଲା, ଏପରି କୁହାଯିବ ନାହିଁ। ଆତ୍ମା ଯାତ୍ରା କରୁଛି, ବ୍ରହ୍ମତତ୍ତ୍ୱକୁ ଯାଉଛି। ଏହା ହେଉଛି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଯାତ୍ରା। ବାକି ସବୁ ଶାରୀରିକ ତୀର୍ଥଯାତ୍ରା। ସେମାନେ ଜାଣିନାହାନ୍ତି ଯେ ନିର୍ବାଣ ଧାମ କିଏ ନେଇଯିବ। ବର୍ତ୍ତମାନ ବେହଦ୍ର ବାବା କହୁଛନ୍ତି ମୁଁ ହିଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଘରକୁ ନେଇଯାଉଛି। ସମସ୍ତଙ୍କର ପଣ୍ଡା ବାବା ହିଁ ହେଉଛନ୍ତି। ସତ୍ୟଯୁଗରେ ବହୁତ କମ୍ ମନୁଷ୍ୟ ରହିବେ, ବାକି ସମସ୍ତେ ଘରକୁ ଯିବେ।
ଏହି ସତ୍ୟ କଥା କେବଳ ବାବା ହିଁ କହୁଛନ୍ତି। ଏବେ ତୁମେ ସଚ୍ଚା ଯାତ୍ରା କରୁଛ। ଆମେ ଆତ୍ମା ଅଟୁ। ଏବେ ନାଟକ ଶେଷ ହେବାକୁ ଯାଉଛି। ଆମକୁ ଘରକୁ ଯିବାକୁ ହେବ। ପକ୍କା ନିଶ୍ଚୟ ହେବା ଉଚିତ। ଏକାନ୍ତରେ ବସି ଏହି ଖିଆଲ କର ଯେ ମୁଁ ଆତ୍ମା, ବାବା ଆମକୁ ନେବାକୁ ଆସିଛନ୍ତି। ଏହା ଛି ଛି ଅର୍ଥାତ୍ ବିକାରୀ ଶରୀର ଅଟେ। ଏହିପରି ନିଜ ସହିତ କଥା ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଏହାକୁ ହିଁ ବିଚାର ସାଗର ମନ୍ଥନ କୁହାଯାଏ। ବାବା କର୍ମ କରିବାକୁ ତ ଛୁଟି ଦେଇଛନ୍ତି, ବାକି ରାତ୍ରି ଉଜାଗର ରହି ଏହି ଅଭ୍ୟାସ କର, ତେବେ ଦିନରେ ମଧ୍ୟ ଅବସ୍ଥା ଭଲ ରହିବ ଓ ବାବାଙ୍କର ସହଯୋଗ ମିଳିବ। ରାତ୍ରିରେ ଅଭ୍ୟାସ, ଦିନରେ କାମ ଆସିବ। ରାତ୍ରି ଉଜାଗର ରହିବାକୁ ପଡ଼ିବ। 2ଟା ପରେ, କାହିଁକି ନା 9ଟାରୁ 12ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମୟ ବିଲକୁଲ ଖରାପ। ସେଥିପାଇଁ ସକାଳୁ ହିଁ ବିଚାର ସାଗର ମନ୍ଥନ କରାଯାଏ। ମୁଁ ଆତ୍ମା, ଏବେ ବାବାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବାକୁ ହେବ। ମୁଁ ଗୋଟିଏ ଶରୀର ତ୍ୟାଗ କରି ଅନ୍ୟ ଏକ ଶରୀର ନେବି। ଏହା ହେଉଛି ନିଜ ସହିତ କଥା ହେବାର ଢଙ୍ଗ। ଏବେ 84 ଜନ୍ମ ପୁରା ହେବାକୁ ଯାଉଛି, ବାକି କିଛି ଦିନ ରହିଛି। ଏହା ହେଉଛି ବେହଦର ଡ୍ରାମା। ଏକଥା ବୁଦ୍ଧିରେ ରହିଲେ ଦେହ ଅଭିମାନ ତୁଟିଯିବ। ବାବା ଏବଂ ବର୍ଷା ହିଁ ମନେ ରହିବ। ବାବା ହିଁ ଆସି ଶିକ୍ଷା ଦେଉଛନ୍ତି, ନଚେତ୍ ଆମେ ଏଭଳି ଶ୍ରେଷ୍ଠ ପବିତ୍ର କିପରି ହୋଇପାରିବା? ବର୍ତ୍ତମାନ ବହୁତ ଦୁର୍ନୀତି ଚାଲିଛି। ସେଥିପାଇଁ ନାମ ବାହାରିଛି ସଦାଚାର କମିଟି। ଆରମ୍ଭରୁ ମଧ୍ୟ କଥା ନଥିଲା। ଆରମ୍ଭରୁ ଏସବୁ କଥା ନଥିଲା। ଏହି ଦୁର୍ନୀତି ଆଦି ସବୁ ବର୍ତ୍ତମାନ ହେଉଛି। ମିନିଷ୍ଟର ଆଦି କେତେ ପଇସା ଲୁଟ୍ କରୁଛନ୍ତି, କେତେ ଭ୍ରଷ୍ଟାଚାର କରୁଛନ୍ତି। ସତ୍ୟଯୁଗରେ ଶ୍ରେଷ୍ଠାଚାରୀ ରାଜ୍ୟ ହେବ। ଏବେ ତୁମେମାନେ ବହୁତ ଶ୍ରେଷ୍ଠାଚାରୀ ହେଉଛ। ସେଠାରେ ପାପର ନାମ ମଧ୍ୟ ରହିବ ନାହିଁ। ବାବା ଆସି ଆମକୁ ସ୍ୱର୍ଗକୁ ଯିବା ପାଇଁ ଯୋଗ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ବିକାରୀ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ଫୁଲ ସମାନ କରୁଛନ୍ତି। ସ୍ୱର୍ଗ ସ୍ଥାପନା କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ସଦ୍ଗତି ଦେଇ ପୁଣି ନିଜେ ଲୁଚି ଯାଉଛନ୍ତି। ମୋର ପାଠ ହେଉଛି ସମସ୍ତଙ୍କୁ ସଦ୍ଗତି ଦେବା। ମୁଁ ସାରା ଦୁନିଆକୁ କଣରୁ କ'ଣ କରୁଛି? ଏ କଥା ତ ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି ଯେ ଲଢ଼େଇ ଲାଗିବ। ଖବର କାଗଜରେ ବାହାରୁଛି 5 ବର୍ଷ ଭିତରେ ଏହା ହେବ, ତାହା ହେବ। ଆଚ୍ଛା, ବିନାଶ ହେବ, ପୁଣି କ'ଣ ହେବ? ଏହି ବିନାଶ ମଧ୍ୟ କାହିଁକି ହେଉଛି, କାରଣ କ'ଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜଣାଅ ନା? ତୁମେମାନେ ଏବେ ଜାଣୁଛ ଯେ ବାବା ସ୍ୱର୍ଗର ସ୍ଥାପନା କରୁଛନ୍ତି, ତେଣୁ ନରକର ବିନାଶ ନିଶ୍ଚିତ ହେବ। ଏବେ ବାବା ଆସି ପୁରୁଣା ଦୁନିଆକୁ ନୂଆ କରୁଛନ୍ତି। ସେଠାରେ ଅକାଳ ମୃତ୍ୟୁ ହେବ ନାହିଁ। ମୃତ୍ୟୁର କେବେ ଭୟ ରହିବ ନାହିଁ। ଆତ୍ମାର ଜ୍ଞାନ ରହିବ। ଆମେ ଗୋଟିଏ ଶରୀର ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ଏକ ଶରୀର ନେବୁ। ଏ କଥା ମଧ୍ୟ ଜାଣିଛନ୍ତି, ଯିଏ ଡେରିରେ ଆସିବେ ସେ ନିଶ୍ଚିତ କମ୍ ଜନ୍ମ ନେବେ। ଆମର ଏବେ 84 ଜନ୍ମ ପୁରା ହେଉଛି। ଏ କଥା ଦୁନିଆ ଜାଣିନାହିଁ। ତୁମ ଆତ୍ମାମାନଙ୍କୁ ପରମପିତା ପରମାତ୍ମା ବୁଝାଉଛନ୍ତି। ଆମେ ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ସନ୍ତାନ, ତେଣୁ ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ ଭାଇ ଭଉଣୀ ହୋଇଗଲେ, ତେଣୁ କୌଣସି ବିକର୍ମ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏପରି କହୁଛନ୍ତି ଯେ ହିନ୍ଦୁ ଚୀନ ଭାଇ ଭାଇ, ତେବେ ବିକାରରେ ଯିବେ କିପରି? କହିବା ତ ସହଜ, କିନ୍ତୁ ଏହାର ଅର୍ଥକୁ ବୁଝୁନାହାନ୍ତି। ଭାଇ ଭାଇର ଅର୍ଥ ଆତ୍ମା ଆଡ଼କୁ ଚାଲିଯାଉଛି। ଭାଇ ଭଉଣୀର ସମ୍ବନ୍ଧରେ ବିକାରର ଦୃଷ୍ଟି ରହିପାରିବ ନାହିଁ। ଯଦି ଲୌକିକ ସମ୍ବନ୍ଧରେ ମଧ୍ୟ ନିକଟତମ ସମ୍ବନ୍ଧୀ ସହିତ ବିବାହ କଲେ ତେବେ ହାହାକାର ହୋଇଥାଏ। ବାବା ବୁଝାଉଛନ୍ତି,
तुमे सबु देवी देवता श्रेष्ठाचारी थिलो, एबे भ्रष्टाचारी होई जाइछ, एबे पुनर्बार श्रेष्ठाचारी हेउछ। आमे श्रेष्ठाचारी 16 कला थिलु, पुणी 14 कला को आसिलु, पुणी धीरे धीरे भ्रष्टाचारी होई एबे आहुरी तम प्रधान होई जाइछु। एही सृष्टिचक्रर चित्ररे मध्य स्पष्ट लेखा होईछि, वर्णर चित्र मध्य तैयारी करुछंती, किंतु सेथिरे ब्राह्मण चोटी देखाउ नहांती। ना शिव बाबा ना ब्राह्मण मानंकु देखाउछंती, बाकी देवता क्षत्रिय वैश्य शूद्र देखाइछंती। तुमे एबे जानी गलनी जे आमे बाजोली खेलुछु, एबे आमे ब्राह्मण होइछु, परे देवी देवता हेबु, सेथिपाई दैवी गुण धारण करिबाकु हेबो। एबे घर को जिबाकु हेबो, पुणी आम पाई सारा दुनिया स्वर्ग होई जिवो। एही धरित्री को पानी मिली जिवो। एही परी रात्रि रे भल भल विचार सागर मंथन करिले दिन रे मध्य बाबांक ठारू बहुत साहाय्य मिलिबो। एबे आमे मिठा बाबांक पाखको जाउछु, जहांक पाई आमे द्वार द्वार धक्का खाइछु, रास्ता केउठु मध्य मिली नाही। एबे तुमे बाबांक ठारू संपत्ति पाइबा पाई पुरुषार्थ करुछ, किंतु माया मत बहुत शक्तिशाली, बहुत धोखा देउछि, तुरंत कान को नाक को धरि नेउछि, सेथिपाई भ्रष्टाचारी होई जाइछंती। काम विकारर निशा आसी जाउछि, काहार नाम रूपरे पड़ी जाउछंती, जेपरी कि प्रेमिक प्रेमिका बहुत धोखा खाई थांती। लोभी माने मध्य पूरा नाम बदनाम करि दउछंती। एही परी होई चालिछि। बाबा बुझाउछंती, पिला माने जोगयुक्त होई रहिबाकु हेबो। अच्छा, जे भल जोगी अटंती से 4-5 दिन भोजन न खाइले मध्य तांकर चिंता न थाए, बहुत खुशी रे रही थांती। अवस्था एही परी रहिबा उचित। देखिबा उचित जे मो पाखरे कोनोसी जिनिसर लोभ त नाही। लक्ष्य रखिबा उचित। आमे फुल पास होई देखाइबू, एहा कल्प कल्पांतर बाजी अटे। निजर जांच करिबाकु हेबो, मु लक्ष्मी नारायण को वरण करिबा अथवा राजत्व नेबार योग्य होइछि। जदि कोनोसी दुर्बलता अछि तेबे बाहर करिबाकु हेबो। जदि कोनोसी दुर्बलता थिबो तेबे ताहा लुचि रहि पारिबो नाही। एबे तुमर कनेक्शन शिव बाबांक सहित रहिछि। जदि काहाकू आगकू बढ़ाइबा पाई दृष्टि देव तेबे बाबा बहुत साहाय्य करिथांती। ब्रह्मा कुमारी माने कहुछंती जे एहा मु करिछि, मु एपरी भल मुरली सुनाइली। एही अहंकार ही अवस्था को तळको खसाई देई थाए। जेउ भल भल संतान माने अछंती से माने बुझिथांती जे बाबांकर साहाय्य मिलुछि, किंतु अनेकंक ठारे मायार प्रवेशता होई जाउछि, तेणु तळको खसी जाउछंती। सेथिपाई पूरा आत्म अभिमानी हेबाकू पड़िबो। देह प्रति दृष्टि जीवा उचित नुहे। बाबा शिक्षा देउछंती, सुधुरी जाओ, मायार धोखा खाओ नाही, नचेत पदभ्रष्ट होई जीवो। लौकिक दुनिया रे पति को तुमे माने केते मने पकाउछ। एई तो पति मानंकर पति जिए कि तुमको अमृत पियाउछंती, कौड़ीरू हीरा सदृश करुछंती, तांकु मने पकाउ नाही। वास्तव रे एपरी बाबांकु केते मने पकाइबा उचित। श्रीमत अनुसारे पुरुषार्थ करिबाकु हेबो। कोनोसी कथा हेले पचारिबा उचित जे बाबा मो पाखरे कौन अवगुण अछि। देहर अभिमान छाड़िबाकू पड़िबो। जी पूरा बलि चढ़िबो तांकू 21 जन्मर वर्षा मिलिबो।
पूरा बलि चढ़िबार अर्थ सबुबेले तांको आड़कू बुद्धि रहुथिबो। संतान आदि जीए भी अछंती तांको ठारू बुद्धि जोग हटाइबा उचित। बाबा कहउछंती एहा बदलरे तुमको सेठारे सबु किछि नुआ मिली जिवो। कहउछंती भगवानंको कृपारु संतान मिलिला। एबे स्वयं भगवान कहउछंती जे से कृपा अल्प काल पाई। एबे तो तुम ऊपर बहुत कृपा करुछि, तुमको कौड़ीरो हीरा तुल्य करि देउछि। गृहस्थ व्यवहार रे रही सबु किछि बाबांकर बोली भाबिबा उचित, अर्थात ट्रस्टी होई रहिबा उचित। पादे पादे राय नहीं चालो, तेबे बाबा ही समस्त राय देबे। कौनसी ओलटा काम करिबाकू देब नाही, बिकारी मानंकू दान करिबाकू देबे नाही। अविनाशी सर्जनंकू किछि भी लुचाइबा उचित नुहे। पादे पादे पचारिबा दरकार। बहुत संतान पचारुछंती मध्य एवं लेखुछंती मध्य बाबा एही बिकार हैरान करुछि। आउ केही तो मुह कला करी मध्य कहु नाहंती। जदि लुचाइबे तेबे आहुरी कला होई जिबे। अच्छा, मिठा मिठा शिकिल दिए संतान मानंक प्रति माता पिता बाप दादांकर मधुर स्नेह भरा स्मृति एवं सुप्रभात। आत्मिक पितांकर आत्मिक संतान मानंकु नमस्ते। आत्मिक संतान मानंकर आत्मिक पितांकु मधुर एवं स्नेह भरा स्मृति एवं सुप्रभात एवं नमस्ते नमस्ते। धारणा रे आज बाबा कहउचंती प्रथम पॉइंट, संपूर्ण पास हेबा पाई निज भितरे जहा किछि भी दुर्बलता अछि, विकारर अंश अछि, से गुडी को समाप्त करि देबाकू हेबो। कौनसी भी कथार अहंकार रखिबार नाही। 2 नंबर बाबा कहउचंती दृष्टि को बहुत पवित्र एवं शुद्ध करिबाकू हेबो। केबे भी कौनसी देहधारी प्रति आकर्षित हेबार नाही। पूरा पूरा आत्म अभिमानी हेबार अछि। आज बाबा वरदान रे कहउचंती शांतिर शक्ति द्वारा खराब को भलरे परिवर्तन करुथिबा शुभ भावना संपन्न आत्मा हो। विस्तारे बाबा कहउचंती जेपरि विज्ञानर जंत्रपाति द्वारा खराब जिनिस को मध्य परिवर्तन करी भल जिनिस तैयारी करी देउछंती, सही परी तुमे माने शांतिर शक्ति बा जोगर शक्ति द्वारा खराब कथा को खराब संबंध को भलरे परिवर्तन करी दियो। एभली शुभ भावना संपन्न होई जाओ, जहा कि तुमको श्रेष्ठ संकल्प द्वारा अन्य आत्मा माने मध्य खराब को परिवर्तन करी भल को धारण करिनेबे। ज्ञानी आत्मा हिसाब रे भूल ठीक को जानिबा अलगा कथा, किंतु खराब को खराब हिसाब रे निज भितरे धारण करिबा भूल। सेथि पाई खराब को देखुथिले मध्य जानुथिले मध्य ताकू भलरे परिवर्तन करि दियो। आज बाबा स्लोगन रे कहउचंती जदि सहनशीलतार गुण को धारण करिनेब तेबे कठोर संस्कार मध्य शीतल होई जिवो। बाबा स्लोगन रे कहिले जदि सहनशीलतार गुण को धारण करिनेब तेबे कठोर संस्कार मध्य शीतल होई जिवो। अच्छा, ओम शांति।